का हो बछरू, इतना उदास काहे बाड़? मोबाइल ना बा, रील कैसे देखी? तू रील देखबा? हाँ, घास खात खात बोर हो गइल बानी। मोबाइल में का खेलबा? ग्रास रनर, काव रेसिंग आ भैंस वाली पबजी। तू तो पूरा इन्फ्लुएंसर निकलाल। पहले मोबाइल द, फिर काउटॉक पे वायरल होखब। का हो बछरू, इतना उदास काहे बाड़? मोबाइल ना बा, रील कैसे देखी? तू रील देखबा? हाँ, घास खात खात बोर हो गइल बानी। मोबाइल में का खेलबा? ग्रास रनर, काव रेसिंग आ भैंस वाली पबजी। तू तो पूरा इन्फ्लुएंसर निकलाल। पहले मोबाइल द, फिर काउटॉक पे वायरल होखब। का हो बछरू, इतना उदास काहे बाड़? मोबाइल ना बा, रील कैसे देखी?